दर्शक बंधु आपण माने देखुछंती 01 ओडिशा खबर। आज जुलाई 11 तारिख शुक्रवार। आसंतु जानिबा आजिर देश और ओडिशार मुख्य ताजा खबर गुड़िक। आजिर प्रथम खबर, चलित मासरे खाउटींकु मिलिबो गहम। जोगाण मंत्री हाँ आज्ञा, चलित मासरे खाउटींकु मिलिबो गहम। खाद्य सुरक्षा योजना रे चाउल सह मिलिबो गहम। पूर्वरु गहम जोगाण बंद थिबा बेले चलित मासरु हिताधिकारीଙ୍କୁ गहम जोगाइबाकू निष्पत्ति नेइछंती सरकार। ए नै आज सूचना देइछंती खाद्य और जोगाण मंत्री कृष्णचंद्र पात्र। से कहिछंती जेतिकी गहम आसीथिला खाउटींकु देबाकू निर्देश दिया जाइछि। परवर्ती खबर, राहुल को समावेश नेइ चिंतारे कांग्रेस। स्टीयरिंग छाड़ा आंदोलन जोगु समस्या। जुलाई 11 रे आयोजित हेबाकू थिबा कांग्रेसर संविधान बंचाओ महासमावेश रे लोकसभार विरोधी दल नेता राहुल गांधी को जोग देबार कार्यक्रम रहिछि। तांको सह एआईसीसी रो अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे और साधारण संपादक केसी वेणुगोपाल भुवनेश्वर आसिबे। तेबे राहुल को समावेश को नहीं कांग्रेस चिंतारे पड़िछि। ड्राइवर को स्टीयरिंग छाड़ा आंदोलन भितरे समावेश को कार्यकर्ता किपरि आसिबे से नहीं चिंता सृष्टि होइछि। संविधान बंचाओ और समावेश रे व्यापक भावरे लोक आसिबे। एही कार्यक्रम को सफल करिबा पई आमे चेष्टा करूछु। परवर्ती खबर, आईएएस मनोज महांती हेले ओपीएससी सदस्य। अवसर प्राप्त आईएएस मनोज कुमार महांती ओडिशा लोकसेवा आयोग ओपीएससी सदस्य भावे नियुक्ति। 6 वर्ष पई नियुक्ति देले राज्य सरकार। साधारण प्रशासन एवं साधारण अभियोग विभाग पक्षरु विज्ञप्ति प्रकाश पाइछि। पूर्वरु साधारण प्रशासन विभागर अतिरिक्त सचिव भावे कार्य करुथिले। तांकर नियुक्ति भारतीय संविधान धारा 316 रो धारा 1 एवं ओडिशा लोकसभा आयोग नियमावली 1952 रे नियमावली 5 अनुଯାୟୀ करा जाइछि। साधारण प्रशासन एवं साधारण अभियोग जीए एवं पीजी विभागर पूर्वतन अतिरिक्त सचिव महांती दायित्व ग्रहण करिबा तारीखरु 6 वर्ष पई किंबा 62 वर्ष बयस पर्यंत कमिशनर भावे रहिबे। आसंतु जानिबा परवर्ती खबर, कार भितरु मिलिला 1 कोटी ऊर्ध्व टंकार रूपा। अबकारी टीम हातरे गंजेई बदल रे लागिछि विपुल परिमाण रे रूपा इटा। कार भितरु 1 कोटी ऊर्ध्व टंकार रूपा जबत। संबलपुर अबकारी टीम रेंगाली तहसील ऑफिस छक निकटरे एक कार रु 1 क्विंटाल 10 किलोग्राम रूपा इटा जबत करिछि। कार भितरे सिक्रेट चांबर करी हेउथिला चोरा चालाण। गंजेई चोरा चालाण जांच बेले जबत कले अबकारी टीम। आजिर परवर्ती खबर, संतोष खटुआंक गिरफ दाबी रे तातिला बिजु महिला जनता दल। राजधानी रे बिजु महिला जनता दलर गर्जन। बीजेडी नेत्री लेखाश्री को नहीं विवादीय बयान प्रसंग रे नीलगिरी बीजेपी विधायक संतोष खटुआंक गिरफ दाबी करिछि बिजु महिला जनता दल। गिरफ दाबी नहीं महिला बीजेडी भुवनेश्वर राजमहल छकरू मास्टर कैंटीन जाए प्रतिवाद करि सारिछि। एथिरे बीजेपी विधायक संतोष खटुआंक विरोध रे नाराबाजी करिबा सह कुश पुतलिका जलाई प्रतिवाद करिथिबा देखा जाइछि। आजिर परवर्ती खबर, जलवायु परिवर्तनर प्रभाव। ओडिशा रे हीट वेव और वर्षा वृद्धि स्वास्थ्य और परिवेश पई चिंता। जलवायु परिवर्तन विश्व स्तर रे एक प्रमुख समस्या होइथिबा बेले ओडिशा मध्य एहार प्रभावरु मुक्त नाही। वायुमंडलर तापमात्रा वृद्धि हेतु राज्य रे हीट वेव्र तीव्रता बढ़ुछि। राति रे मध्य तापमात्रा वृद्धि पाउछि, जहाँ स्वास्थ्य उपरे कुप्रभाव पकाउछि। एहा फलरे मृत्यु संख्या मध्य बढ़ी चलीछि। 1 डिग्री तापमात्रा वृद्धि सह 7% आर्द्रता बढ़ुथिबारु स्वास्थ्य समस्या तीव्र हेउछि। आज को ठीक 1 मास पर मिलिबो 15,000 टंका। महिला हेबे खुशी। सुभद्रा योजनार तृतीय पर्याय टंका आज को ठीक 1 मास पर मिलिबो। ए नहीं वर्तमान ठू खुशी हेलेनी महिला। तेबे उपमुख्यमंत्री को सूचना अनुसार अगस्ट 9 तारीख अर्थात राखी पूर्णिमा रे महिला खाता को आसीबो
ସୁଭଦ୍ରାର ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କା। ତେବେ ବର୍ତ୍ତମାନ ସରକାର ଡୋର୍ ଟୁ ଡୋର୍ ସର୍ଭେ କରିସାରିଥିବା ବେଳେ ଏନେଇ ପ୍ରକ୍ରିୟା ମଧ୍ୟ ଆରମ୍ଭ ହୋଇସାରିଛି। ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରେ ଯେଉଁମାନେ ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ ହୋଇଥିବେ ସେମାନଙ୍କ ଖାତାକୁ ସିଧାସଳଖ ଯିବ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା। ସେହିପରି ଯେଉଁମାନେ ନୂଆ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି ଏବଂ କଲେଜ ଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଏହି ଟଙ୍କା ମିଳିବ। ସୁଭଦ୍ରାର ପ୍ରଥମ ଓ ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କା ପାଇସାରିଥିବା ମହିଳାମାନେ 5,000 ଟଙ୍କା ପାଇବାକୁ ଥିବାବେଳେ ଯେଉଁମାନେ କୌଣସି ଟଙ୍କା ପାଇନାହାନ୍ତି ସେମାନେ 15,000 ଟଙ୍କା ଏବଂ ଯେଉଁମାନେ କେବଳ ପ୍ରଥମ କିସ୍ତି ପାଇଛନ୍ତି ସେମାନେ 10,000 ଟଙ୍କା ପାଇବେ। ଜୁଲାଇ ଶେଷ ସୁଦ୍ଧା ଚାଷୀଙ୍କ ଖାତାକୁ ଆସିବ ପିଏମ୍ କିଷାନ ଟଙ୍କା। ପିଏମ୍ କିଷାନ ଟଙ୍କାର 20ତମ କିସ୍ତିକୁ ଚାହିଁ ବସିଛନ୍ତି ଚାଷୀ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ। ସରକାର ଚାଷୀଙ୍କ ଆର୍ଥିକ ସ୍ତରରେ ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ବାର୍ଷିକ 6,000 ଟଙ୍କା ଯୋଗାଇ ଦେଉଛନ୍ତି। ତେବେ ଏନେଇ ଟଙ୍କା 4 ମାସରେ କିସ୍ତି ହିସାବରେ ଚାଷୀଙ୍କ ଖାତାକୁ ଆସିଥାଏ। ତେବେ ପିଏମ୍ କିଷାନର 19ତମ କିସ୍ତି ଫେବୃଆରୀ ମାସରେ ମିଳିଥିବା ବେଳେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ 20ତମ କିସ୍ତି ମିଳିନାହିଁ, ଯାହାକୁ ନେଇ ଚିନ୍ତାରେ ଅଛନ୍ତି ଚାଷୀ। ତେବେ ପିଏମ୍ କିଷାନର ଏହି 20ତମ କିସ୍ତି ଜୁଲାଇ ମାସ ଶେଷ ସୁଦ୍ଧା ମିଳିବ ବୋଲି ଜାତୀୟ ଗଣମାଧ୍ୟମରେ ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଛି, କିନ୍ତୁ ଏନେଇ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ କୌଣସି ବିଜ୍ଞପ୍ତି ଜାରି କରାଯାଇ ନାହିଁ। ଆଜିର ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଦିଲ୍ଲୀ ଏନ୍ସିଆରରେ ଶକ୍ତିଶାଳୀ ଭୂମିକମ୍ପ ଝଟକା। ଦିଲ୍ଲୀ ଏନ୍ସିଆର ଅଞ୍ଚଳରେ ଶକ୍ତିଶାଳୀ ଭୂମିକମ୍ପ ଝଟକା ଥରିଲା ଦିଲ୍ଲୀ, ଗୁରୁଗ୍ରାମ, ଗାଜିଆବାଦ ଓ ନୋଏଡା। ଆଜି ସକାଳ 9:04ରେ ଏହି ଭୂମିକମ୍ପ ଅନୁଭୂତ ହୋଇଛି। ଭୂମିକମ୍ପ ଝଟକା ଏତେ ଶକ୍ତିଶାଳୀ ଥିଲା ଯେ ଭୟରେ ଘରୁ ବାହାରି ପଳାଇ ଆସିଲେ ଲୋକେ। ରିକ୍ଟର ସ୍କେଲରେ ଭୂମିକମ୍ପର ତୀବ୍ରତା ଥିଲା 4.4। ପ୍ରାୟ 10 ସେକେଣ୍ଡ ପାଇଁ ଏହି ଭୂମିକମ୍ପ ଅନୁଭୂତ ହୋଇଥିଲା। ଆଜିର ଆଗାମୀ ଖବର, ଭାରତକୁ ବଡ଼ ଉପହାର ଦେଲେ ପୁଟିନ୍, ମିଳିବ ଗଦା ଗଦା ଚାକିରି। ରୁଷିଆରେ ଶ୍ରମିକ ଅଭାବକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ଏକ ରୁଷିଆ 2025 ଶେଷ ସୁଦ୍ଧା ଭାରତରୁ 10 ଲକ୍ଷ ଶ୍ରମିକଙ୍କୁ ଡାକିବାକୁ ଯୋଜନା କରିଛି। ୟୁକ୍ରେନ୍ ଯୁଦ୍ଧ ଯୋଗୁଁ ରୁଷିଆରେ ପୁରୁଷ ଏବଂ ଶ୍ରମିକଙ୍କ ଅଭାବ ଦୂର କରିବା ପାଇଁ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ୟୁରାଲ୍ ଚାମ୍ବର ଅଫ୍ କମର୍ସ ଆଣ୍ଡ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିର ମୁଖ୍ୟ ଆଣ୍ଡ୍ରେ ବେସେଡିନ୍ କହିଛନ୍ତି, ଭାରତ ସହିତ ଏହି ସମ୍ପର୍କରେ ଚୁକ୍ତି ଚୂଡ଼ାନ୍ତ ହୋଇଛି। ଏହା ଥିଲା ଆଜିର ମୁଖ୍ୟ ତାଜା ଖବରଗୁଡ଼ିକ। ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଦୟାକରି ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଓ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଯଦି ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଅଛନ୍ତି ତେବେ ପ୍ରତିଦିନ ଓଡ଼ିଶାର ଲାଟେଷ୍ଟ ଅପଡେଟ୍ ପାଇବା ପାଇଁ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଆମ ସହିତ ଆମ ଚ୍ୟାନେଲ 01 ଓଡ଼ିଶା ଖବର ସହ ଜଡ଼ିତ ରୁହନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ। ଆପଣଙ୍କ ଦିନ ଶୁଭମୟ ହେଉ।